프랑스에서 냐이 페스tung 바칸 주나오야 또 바칸이 좀이 프랑스 나자마 에밀 가보리오 카 वहीको जन्म नि 9 नोभेम्बर 1832 ने ख वो पीछरे क्याटोको उमेरे मन त वहीको नापाङ्गु लेखन या अपोस्ट प्रभावित या फुगली लिपा वही पाखे भबान लागो साहित्य सिर्जना जुल अफोइना उपन्यास पाखे टेचो म एमिल गाबोरियो या उपन्यास जापान इटाली बेलायती भाषा अनुवाद या प्यावे ठुको वहीको साहित्य समाज चित्रण बालको ज्याचोङ डुरेको समालोचना टिप्पणी दो वन्टनो तो बाखा नेपाल पासे मिमलो नांगो पत्रिका प्यावे आचोङ बाखा ख तो बाखा ना नेवा पासा टोगीको छेरका चुया टगले थमन वया नाम वन्टना तो बाखा नेपाल भाषा पाइला त म कोमल बहादुर चित्रकार ख तो बाक्ने मनुट समाज हे सिधा सादा व टफा नुवयम जुल्किन ठट हन्टा जुइफोरि ट्याचुन काटौ बाखा ख तो बाखा नापा वइगो भिकमडी डिबी धेगो थो बाखाइ छम बाखामुवा ख थो बाखामुवा ख धेगो चाहिँ नि स्पष्ट याता जिथो छटवाचा धयु जुल भिकमडी डिबी नेना दिसम बाखा टोगिउ छे चोमी एमिल गाबोरियो बाखा ठट्न्याई भिकमडी डिबी न्याइफुम लोक वामल्याम डेन्डस द्वाउइगो सुइरो दामे मोजना याउको चुना चोम तुमले आगजागा वही कका जिकुहे कटाम कवे वही त निगो लाख टिया डन टोटा सित डम्प वना सोबले भिकमडी डिबी सिकल आ रिउडला भिक्टोर रेठा जंग छक छेन वही नामे वौडो थन सिकल वो छे 1849 सने सुंगो लख फ्रैंक न्याना टगो आला बाजगे डेन स चे निरो द्वाविया जंगटो अप तस्का अप भीम काजै बिचाए त जिमककला तस्कै छा खनि अपाच अपो न बाकाउला सुनाजको पापी मरे कन्सन से जे ठगु बाको क्याबी अले बालाउ चोपी सक्छना जित सुवाबी 30 टजिको खम्मटी ते या भिकमडी डिबी अप तस्कै अप भीम काजै बिचाए त जिमककला तस्कै पासा बनार काजै ताला का ठठ्या ब्याउना बालाउ चोपी पुकुष्ट न्यंका बिके आवन से अमिको बा सोबे छब क्वावी जुल क्वावीको तो गुल्सन निन्मुननिको खंगला बनारी छने अपा कठेन ल ऐसा व याक्न ठट ठमचित पक्कन व खन्यङ डोन्जीमा व मोठुल बा को कागो व खाकटुन छपिस खायना बिजेत कोकागो अस्टागोला ठकागो जी ख्यामको पासा ताथे काजिन लिफसोल जी ट्याप न हाक्न टा बा कोक्याब्यो आया खुसीला छिपिया पाजु गाके औ चल ठट ठम चिमफ्ट ठट ठम लोम हेजुल खोबालको कोला बिमोजा त वहान दल हन्छ नुवा मुछिङका बिजय तिने बाको का निन्ने मुननिउ ख बाला चोमस ठोख टास छुजुको मुटी तैगुजी ट्वा बाला छुजुको टाइगुजी सत्य न जि पास बनार काजि वइगो खटवाला त वयगो जा ठके जिमा जित ठटिया य छ जि टाउ खन्यन सुरु सुरु हु ठो काम थे टेडे चिया बनार अन प्याउन वही फुक्क बिचा ठ्या कठ्या जुल खारेर खोरु जुल मुने टौबजी वाला गुगन ज्ञान पुस्तंगु मंगसे मना चोङ थे जुल वो ठ टाठेम बनारला वा मेम सु बनारला तैगुना वही मटी होला बाको काओ वो लिस काला पट्या मजेको बाला चोम संज ग छु टाल्ला अमसा अठि मरा फुक्के बालक ठुफली पि ख वही ककाजको सिउसला सिगाला डाना मोइला क्याचमा तो क्याचमा वे जुल टाठेम खै बाको काओ तो ल्यामेटला ठकले पनि न्यन ठनिमा थो सेनिट ने सुनास्यो थया लिएको ठ छुचुमय ठ सुटे सिक्क ट्यंक नया चुनजे अन बनार छे ठबले ठपासको वचुसी हाकुसी चुनगल के वो अति दुआ वो खना वी कला वो म्या चिल्ला ना छसला हाल हे भगवान थु छुटैको ठ छिट छुल छुमखो 50 सपाकाली सबले छुनमखो छिजिटा हेगा दिलका कलामा क्वाट सत्यना सुसका दिएको दो अठियामा ढ्यादिस जुगो नुगो च्याटु मजो नोम छेठवाला छुटाल छिटा छिटा ठना छेजुक ख लाटके उल्जक जोसला छयासो व जिटा ठौया मुटो टाल व टाल उफ छ ठोक पठ्या ज्याइ मुख ख ढ्याले दिस असा कान्य अले व जिटा टाल व जिटा बालन चोम बिथाय वना खचटा कोनिगु ज्याबल व अमिगु बा सोबे छब कोकाइगु जुल निनमखा बालन चोम बिने बा कोकाइ हो खको मचा व कलाम म्याम नापा इति निला ग्वार ग्वार छिन कोकाइगु वा गुजोम ख्याली बालन चोम बिने बा कोकाइ हो बनार न टो च्याकल जिगो छेचना जिटा टो येसे मेटै थे कलामेस न टो पिकल लुवाफु पिजल मेज बनार भाटमेस्टर दिकल
गणपति एलाट्रॉनिक सूर्य पटिया या ठजक जाके आवला म्या मेज आमदा जको मुरुक जुसा डाक डुगे जुलजी मेज बनार गुमेसी ठट कुगिङ कि बिमय काचका गाब्न फया ठुवाई छेबाट बनार र खेके ढाउ यातन फिर सना चंग टो चागो चाच दु ठौ या निप न्याप न पटिया या मुफि खन्जन अपो ठुले जुल मिस पच ज्ञाडुम लाट ठौ छिने लिप छु मुकै मरका वो ख भछको चा चया बिस जुर का चोका काल मिसन मुल्ख केका छे ल्या होला अले बनी मुजुतले मा बौ म्यासुम माचा चुना बिचाइ त ढाउ खन्जनी होला भौ ज्याया होला कि ठौ वे ठठी पिन्टनी न्यंगा बियो इमसन ठुलो वे पयट छठौ बबी भौ ज्याजको यावटका कोजिकल कने खनु बना ठट डक्ले टोजिको वस्त छापा ठगो टोजिको ख बाला चोपे फुकुस्ट न्युङको चाहिल पल्ख मजा वए रियोडला भिक्टोरिया छिन्छ काला कुनोजलो पीड मलेको अन्य नाप चुना न छछको क्वाना मुसकोटक न मनिलिपे मनुटा छक्ल मुना खठोकल शिल्ला बाजु गुल्सा मजु थे जुल निन्हे मुनो थे छिटवाला जुगो बाको के आबेल सोबे छबो मोखला जुगु न छि सुदैगले आ ठोला डुङहे जुल बनार स खे खटाक अझ चोया बिगो फोन प किन न अनपट्या मुजु पे मनुट दत सोमेश न छुजु खर गान्यन त वो छिपिवाई न्यफे छकला टका कन्ट ठुवाई त पोजुल वो पट्या मुजु पिन्ट बनारिय खर गालिस होल अले हान ठठवे ख ठोकल ठुवाल ठौ बाको काइ जुल ख छा ठो गजबमा मनु ख छु विचार ठठी आउदे पक्कन छु टरौ खडेमा गुम ख ठुम बिचा गाम मन ख ठट वेक डाप सिटिमिटिक गुल्स टोफकिला छो अजावे टचो ज्ञानफो खमरेका ठटिन जाउ जाख सुत ढाइमखो ढगा सकस्या खना त दुनिया ख पक्कन मेउ छु डेमार का बिचाइट अजो खमिउ छुजिले माटन छे खुर्जा टक फुक्स्या ठौ न्यफी ठिठी खवाकल चोन छे कोठ्याङ्क चोपि सक्से न्यफी खवाकल तस्कै ठाको क्वाइ लिस लुक त कुटय ना चोपि थे चोपि फुक सु ट ढंग म पिच चंग ठासे चुना थे फुकुस्न अठठिया टाइम ओफेक म चाट्या होला छमेस नल ठन्टक न टाल्के ठो मुन ख ट ढंगु चोफिया टगो पाप को व्याटो डेमा पश्चाचा ठयाको परोपकारी बिचाओ जुइमा थजाम कुजा ठाचुनी गुला बालाउ जामुक्त आ पस्ता चाउ जुसा हाना हाना अजाउ मुखु जाया मुटी वेफनी ठो छे बामलक दना टौनला जुइफनी मुखला का मेम अन्यन वला गटसिग्यो ठो छे टस्कन पुलाउ जिरङ लगाला सुक्न स्यु खर ठौनी मार्च न ढमोबले ठाठासे थाम छेन लिरङ के माउ मुखला पो चाटो नला जुइफो नि छेन फेम फ्याउ न जुइफो न्याट जाले चम टाल छेली बाला चुना चमेस न मेगे खनलुइकल मुखो ठन छेली टोक मारे एक जासो दुकन दुलकी छो बराबर टाक्टिक सो बनी ताजी मेपिङ बिचारे रसियन जुइला प्रसियन जुइला जासिस्ट चोउ जुइरहेको जुल माट्ने चोम भाजो तासा बिमा कम्पनी पाखे यक्को ढेबकाको टाट्ना छेछि डक्क छुएकी गोसा गौ जुइमार काटाल अन लिपा गजबको खन्ट जुयावल खुंटो बैगले गरखेस सो टार त अन छन बनी पेटे चोम भुरिए फाट्न वे छले एलाका त वमले सिम छिटवा टोडुको नाप्ल त का वेगो लाटेला बाय भए खना व उकि वे खरगा मसिउ व अले फुकसा छफा मुटो टाल ठोफुकै दुन ताठेन छु दुख अर्थात रहस्य दु उसी मुसी दन चिजाम जाँदना होला चिजाम जाँदन छटो ज्ञान पुष्टना होला उकि माट्ने चम टिसा उस यक्कु दुम पाजौला छेटोटा वनिगे मोटी ते आसुचन होला छेठवाला बनाहट पागे ठोखन्यना वनबियो वो मूर्खै त वनबियो थाल कनेकन चुटे चम पाज याटिसा उस त निरका ग्याम वासा माट्नइम पाजुको नक्कल यात न्याटे चम पिनसन याक्न हे अठिया त अनलिए प सकले दनाउनी खन्जुल च्याने दुने सक्स्या सुन बिन गुला छु टडंगे मुखो ख जुइन त युग मटी सक्स्या मटी वला सुया न्यवग मुक्त पालम्पा पाचुनि गया त हंस ठा टोटो फिने चो पाटी त वो टोगिउ छे पलखे मोचनि खला त सोरुगन जालबिया त बि सुन पिनो अपचुन त माने मजुला बनारला ठय छम फुटे चुन्नुगला ग्याचुके जोरन वया म कवच थे चुन्नुगला छिटोटीको छौ सुन व पटी वे कलामा छुजुल जिए मफै खडका डिक्क टाक्क चाइगु जुल याकना बाला बिगर गाचुया टगो बोर छेपिनी खा हौ खण्ड त वो खना बामा वपि चाकचुको दुसो होला बनार गुब्ले हे झटमचासे उसिमचासे स्वान ठा क्वा या छमछमेष्ट कोठापट्टि क्यों जुल छेसो अपिन्टा व ख बालके कन
छिकपिन्ड यो उठा लिया दिस छेछ खाए पोङडो बाला चोन पे फुकस्या छमठे जाना सुचं बि ढुंगल छाखट हेगुल सुना मुस्यो एन छुजुल गो गुले मुजु थे जाउ ओचेपु खछौल ख छेठवाल बाको के आबिल ठोखन्यन खट बा माव पे ठार्नु या बिसु मन बालाचोने ए फिवा सुइसुङ गाडी सुइसोटा बालाचो पिस ठठौ सामान ल्याया अंकल फुकस्या टोटा हुन चोन से कोठ्यंक छलिन से पोठ्यंक सुये चोमरेको वाङ फोन छुटो नापमा ठौ पाठन्त अनछुन नेगु मुलुया छेटोटा हुन आ अन पिवा छमजके दनी ग्याचको वन वाउ पम्पु टाका न्याप्लेन ज्ञान पुसी चोंक मंस मनि जुल बनी गरखेस चोंक हास वइगो काला कुनो हालिगो टारिया वठे चोना वइगले वे ग्यालो च वे वकनिगो अले न्याप टोपी टपली दुनिया सती ती सना वइगो जुल मेजो बनारियन वे सुया अप मिक टिसी फुगुल खयम हो आमन्डाला ठठिन जाउ जाख सुए फुगे मखो मेटा छु मक्सा मा बोइ छेटोटे गे मति व ठमे से गुब्ले एक मफम जुसा ल्याम सचाइम नोइ के पेन हुन अन लिप छन सुते बनारिया नाप्स्या न अप ज्ञानफुक मसेले छौ ख कोच त अले छेठवाइ था वना ताज लना वन ठग लन ठसाकल वो रिउदला पिक्वाट रेटा जिन्दक्तिन खनको सु चोमरगो छे वो टोगिउ छे आटक न टसना चंगे दनी चिनाटो झा फुक तुन गे अंकल चुके जाग टाटा का खाबी अंकल बालन चुन्द गा अन सुन वो मुखे अंकल उल जगला वो ठा न प ठजा को गिनावन टंकल वइ जखै छेटे मुन कोटना वन बाको का हो सुइ जग यफि लिउ खण्डगा अजाओ बाख ठने कोचल